मंत्री कवासी लखमा के बयान ऊपर पूर्व मंत्री राजेश मूणत करिस पलटवार, कहिस, गंगाजल हाथ म लेके कसम खवइया 4 साल म दारू नइ कर पाइस बंद। शराबबंदी बर बने तीन कमेटी, अध्ययन दल के कहां हे रिपोर्ट? छत्तीसगढ़ के दूसर सबले बड़े कॉलेज साइंस कॉलेज के 75 वर्ष पूरा होए म आयोजित हीरक जयंती समारोह म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होही शामिल। छत्तीसगढ़ के दूसर सबले बड़े कॉलेज साइंस कॉलेज के 75 वर्ष पूरा होए म आयोजित हीरक जयंती समारोह म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होही मुख्य अतिथि। 12, 13 अउ 14 जनवरी के होही आयोजन। राज्यपाल, सीएम भूपेश होही शामिल। हिमाचल के हरोली म जनता ल संबोधित करत सीएम भूपेश कहिस, पाछू 5 साल से प्रदेश के जनता ल ठगत हे भाजपा। जनता ल अइसे घोषणावीर मन ले रहना चाही सावधान। भाजपा ह अपन एक भी घोषणा ल नइ करे हे पूरा। रायपुर पुरानी बस्ती म एक युवती अपन पति के अय्याशी ले तंग आके थाना म दर्ज कराइस एफआईआर। पति ऊपर दहेज बर प्रताड़ित करे, मारपीट अउ जबरन गर्भपात कराए के लगाए हे आरोप। पत्नी ऊपर करत रहिस भद्दा कमेंट अउ दूसर लड़की से करत रहिस गंदा चैट। नशा मुक्त प्रदेश के जज्बा लेके नशा मुक्ति अभियान के यात्रा म साइकिल म पूरा छत्तीसगढ़ भ्रमण बर निकलिस युवा यात्री बृजराज रजक। यात्रा म मनेन्द्रगढ़ पहुंचे युवक के स्वागत कर लोगन बढ़ाइस हौसला। कई लोगन नशा नइ करे के लिहिन संकल्प। बृजराज बिलासपुर बिरकोना के हे निवासी। रायपुर डीडी नगर थाना क्षेत्र के सुंदर नगर क्षेत्र म रहइया एक शिक्षक ठगी के होइस शिकार। ठग ह फोन म क्रिप्टो करेंसी म निवेश कर अच्छा फायदा दिलाए के बात कहत टीचर ले ठगिस 2 लाख रुपया। देवेश दुबे दुर्ग के कुम्हारी म टीचर के पद म हे पदस्थ। खैरागढ़ छुईखदान गंडई मोहगांव थाना क्षेत्र के जीरा टोला मेन रोड पंडरी पकना पहाड़ी कना एक युवक के नग्न अवस्था म मिलिस अधजले लाश। मार के फेंके के हे आशंका। फिलहाल पुलिस मामला के करत हे जांच। रायगढ़ बरमकेला थाना क्षेत्र म दू बाइक के होइस भिड़ंत। हादसा म दू युवक के मौका म ही होइस मौत। उहें दू युवक हे गंभीर। ग्राम नवापाली कना होइस हादसा। मृतक बोईडीह निवासी किशन चौहान अउ दयाशंकर सिदार कंचनपुर के रहिस निवासी। जांजगीर के सारागांव म भाई ह अपन रिश्तेदार साथ मिलके मामूली विवाद म अपन चचेरा भाई के करिस हत्या। मामला म पुलिस ह नौ आरोपी ल करिस गिरफ्तार, जेमा दू महिला घलो हे शामिल।